नाश्ता है उपमा। उपमा। का हरे? उपमा। मखना नहीं, उपना। उपना। उपन्ना। उपन्ना। खाना। खाना। खाना है। खाना है। खावत हूँ। खावत हूँ। खा डरे। खा डरे। दे त खा डरे त। खाबे? खा डरे। अब मोला कथे मुखर्रा खाथे। मैं रोटी ला अतनी बड़ बस खाथों, मोटा रोटी बन के। हाँ, सौघे रोटी कोन खाथे? मैं हाँ। वो खाबे। हाँ। सौघे अपन बर बनाथे, हमन बर आधा आधा बनाथे, अपन बर गोल से एकदम, एकदम ऐसे डिजाइन से गोल से छोटा वाला बनाथे, एकदम एक नंबर बनाथे। सौघे रोटी खा के नानचक अउ दे करके मांगथस ते कोन हरे? वो तो प्यार है, तेकर वजह से मांग लेथन। होली खेले रघुवीरा। हेलो, खेले हीरो। होली खेले रघुबीरा। होली खेलो रघुबीरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के दिन के शुरुआत होत हे और दिन के शुरुआत कुछ इस तरह से होत हे कि आज सुबह के 8 बजने वाला है और वैसु अभी का छीलत हस? करेला। करेला छीलत हे, काबर कि आज का सब्जी बनाबे? करेला सब्जी। तो करेला सब्जी आज बनने वाला है और नाश्ता में आज मोटा रोटी नहीं है, काबर कि कल खाना बचे नहीं रहिस हे। कल हमन मुठिया रोटी खाए हन शाम के, तो खाना तो नहीं बना रहे हैं, तो खाना बचेच नहीं है। तो सूजी के कुछ रेसिपी बनाने वाला है, जेला खाबो, वो आप ला दिखाबो कि का बनाने वाला है। तो सूजी ला मंगवा है, वो बताए नहीं है हमन ला का बनाही करके, है नी? तो सूजी ला मंगवा है जरूर, सूजी और फल्ली मंगवा है और बताए नहीं है का बनाही तेला। तो बनत जाही तो देखबो हमू मन ह का बनही तेला। का का काट के रखे हस ओकर लिए? प्याज। प्याज काटे हे, टमाटर काटे हे, मिर्ची काटे हे, सूजी डाले बर, धनिया भी। तो अभी देखथन, हमन तो सूजी ला आज तक के मीठा वाला ही खा रहे हैं, लेकिन अभी कुछ नया तरीका से खिलाने वाला है, तो देखथन कैसे लगथे करके। और ये घर में वैसु के आए के बाद पहली बार कुछ स्पेशल बनत हे, जब से आ रही तब से मोटा रोटी ही खिलावत रही। नहीं वैसु? सूजी वूजी नहीं लाते थे। तो ये तरफ हमर नानी और हमर माँ बैठे हैं और एती है मोर भाई। तो नानी से अभी कुछ पूछने वाला है। तो होली होली गाना सुना नानी पाठ। वाह, मैं सीखो। हाँ। होली खेले रघुवीरा। हेलो, खेले हीरो। होली खेले रघुबीरा। होली खेलो रघुबीरा। अवध में। अवध में। होली खेले रघुबीरा। होली खेलो रघुबीरा। हाँ, एक नंबर। का सीख गेस तें जल्दी से। अउ सीखहूँ आन दिन, ठीक है? ठीक। भूख लगत का? नहीं लगत है। एक नंबर वाला है, बनात है नाश्ता। ठीक है? हाँ। चल बनही तहन खाथन। हाँ। हाँ, चल ठीक। जैसे कि आप मन देख सकते हो कि मैं सूजी ला पहले भूंजत हूँ, फिर ओकर बाद का करबे? तेल डाल के बनाबे। फल्ली ला पहले भूंज के निकालहूँ, फिर ओकर बाद सरसों जीरा जैसे भी है ओला डालहूँ मैं ना। चलो तो फिर बने के बाद आप ला दिखाथन कि कैसे दिखत हे और खा के भी आप ला बताबो कि कैसे लगे हे। तो अभी देख सकत हो, ये हवय भूंजे वाला सूजी, जोला अभी भूंज के निकालिस हे। अब एती हवय फल्ली, मीठा लीम, सरसों, जीरा। वो साइड है प्याज। और प्याज कहाँ है? प्याज कहाँ है? ये दे, प्याज है अउ टमाटर। तो अभी जतना भी ये वाला रेसिपी में डाले के सामान है, वो आप ला यहाँ पे दिखत होही, देख सकत हो। ये पताल, ये गुलाब फूल, ये गुलाब फूल प्लेट के हरे, ठीक है। गुलाब फूल ला तको डालत कि मत सोचू भाई। और कच्चा मिर्चा है, प्याज है, और फल्ली टप टप बिन बिन के खावत हे खबड़ी ह। हाँ, अपन खाथे बने बने, घिनहा ला खवाथे। अब एती माँ आ गए, ही ही दांत ला निपोरत हे। ते का करत हे? नाचत हस का रे, नांगिन डांस? और नानी कब बनही त कब खाहूं के इंतजार में हे, है नी? ओ दे, चलो तो फिर ये जल्दी बनने वाला है। काला लहुटा दे रहिस हे दे, अभी हिंग गिरा दे दादा। अरे नहीं। हर्रस फर्रस चलत हे। अउ चाय लिया दे, हम डार के मढ़ा दे। चाय ताय का? हाँ। अब मोला आज चाय नहीं दे हस तें हा। सुबह तो टोस्ट खास नहीं। हाँ दादा। चल ठीक है, चल जल्दी बना, भूख लागत हे एकदम तगड़ा वाला। बनही अउ रब रब खाना छे, खाएच के काम हे। तो अभी जो है सुबह के नाश्ता बनत हे, का बनात हस वैसे? उपमा। उपमा बनात हो बोलथे इसे तो, लेकिन मैं अपन जल्दी से खाहूँ, एक तो ठंडा होथे तो मजा नहीं आए। तो खाबो तो एकदम भूख लागत हे। यहाँ दे 8 बज गे, खाए नहीं गए अभी तक। सुबह टोस्ट खा के गे रहे, नहीं गे रहे आज। तो और नान चीज खाए रहे, छोटा वाला। दो तीन ठा, चार पांच ठा खा के रहे, समझे, तब भी भूखा रहते एक नंबर से। वो खाते, ते नहीं खाए। खाते हम तीन ठा खाते, हम पेट भरे थे। अभी ले ठीक है, नहीं बनी तो मत खाबे, 12 काबर नहीं खाबो, हम बना सकते खाबो नहीं। वो खाते। हम मोला कैसे भूखर्रा खा सकता है? मैं रोटी ला अतनी बड़ बस खाथों, मोटा रोटी बन। हाँ, सौघे रोटी कौन खाथे? मैं, हाँ। वो खाबे। हाँ। सौघे अपन बर बनाथे, हमन बर आधा आधा बनाथे, अपन बर गोल से एकदम, एकदम ऐसे डिजाइन से गोल से छोटा वाला बनाथे, एकदम एक नंबर दिखत रहथे। सौघे रोटी खा के नानचक अउ दे करके मांगथस ते कोन हरे? वो तो प्यार है, तेकर वजह से मांग देथों। त मिलजुल के खाथे वो। मिलजुल खाथे बाबू, ते मैं जानथों। हाँ। त ते सौघे रोटी खा के ते अउ मांगथस त बड़ा। त वो तो प्यार के सेती मांगथे छोटा से। हाँ, चार नंबर खड़ा। चल भाई, जल्दी बना, एकदम भूख लागत हे। कलप कलप करत हे पेट हा। बन गे, बन गे। चल त ठीक है। त अभी हमला पता चलिस हे उपमा बनाथे कि हम तो अभी तक के उपमा नहीं खान। पानी देना लोटा में। पानी? हाँ। देखा था कैसे काम करवाथे मोला, पानी दे, अरे जल्दी देना। पानी ले ना, देखा मैं खोवत हूँ दादा, दे। ले रे भाई, ऐसे थोड़ा हेल्प करे लगथे अगर खाना है तो। फिर कुछ और खाए पड़ गया। जल्दी जल्दी खोना। ये सूजी है, दो, दो। खो, नाश्ता तैयार हो गए। अब अभी ये देखो, निकालत हे वैसु ह नाश्ता ला, और एक नंबर दिखत हे भाई, मतलब दिखे में तो कोई कमी नहीं है। खाबो तब पता चलही कि खाए में कैसे है। तो खाबो तब आप लोग बताबो कैसे लागे थे, चीखे का? नहीं चीखे। नहीं चीखे? बनाथे तो नहीं चीखे का? मोला चिखवाइस नमक ठीक है कि नहीं है कि ततने बड़ चीखे हो तो नमक ठीक लागिस हे। अभी पूरा खाहूं तब पता चलही। का संग, टोस्ट संग खाना है क्या? क्या संग खाना है? टोस्ट संग। ऐसी। ये भैया दबा खाना है, पानी धर के आवा ऐसे। मम्मी ला भी दे देना। एला दे दो का मम्मी ला? ए माँ खा, दबा खाना है। नानी बर कदे हरे? ये छोटे वाला देना, ठीक है, ठंडा कर दे काबर की। चम्मच। ये नानी, नानी ला भी ये दे, नाश्ता देथों मैं ह। का रे नानी, ये ह नाश्ता है, उपमा। का रे? उपमा। मखना नहीं, उपना। उपना। उपन्ना। उपन्ना। खाना। खाना। खाना है। खाना है। खावत हूँ। खावत हूँ। खा डरे। खा डरे। दे त खा डरे। खाबे? खा डरे। ले खा। खाहूं का? देख तो, वैसु आ तो, एती आ तो, नानी का कहाथे। चीख डरिस हे तो इनाम दूहूं का। एती आ तो, ओती बैठ। पैसा। अरे ओती बैठ तो एक बार पहली। बैठ तो, बैठ तो। हाँ, दे ना, एती रख ना। आपको। अच्छा। हाँ, तो मोरो नाश्ता ये आ गे हे, वैसु अपन लिए भी निकाल के ला डरे हे। अब नानी ला हमन ह नाश्ता ला देवत हन। चल तो नानी, क्या ए का रे जानथस? का रे? नाश्ता। उपमा। खाना है। खाना है। खा डरे हो? खा डरे। हाँ, तो ले गेल वापस। खा डरे हो। चल खाहूं का? चल खाहूं। चल नानी खा। अच्छा लगी नहीं, त मोला नेंग देबे, नेंग देबे मोला। गाल ल दे। पैसा। गाल ल दे, नेंग। पैसा दे मोला। चुम्मा ले दे नानी, चल तो वो मोल लेथा तीसने वैसु के ओकर तो नाती बहू। मोल लेथा तीसने। बाप रे, नानी कटल गे दादा। अरे का, का? नानी ल काली पूछे हन, वैसु ल का मानथस कहिके, त ननद मानथों का। नाती बहू ल ननद मानथों कथे दादा। हमर नानी एक नंबर भैया। चल नानी खा, पानी वानी लावे सो। तो अभी नाश्ता ला सब झन खावत हवन, अब महूँ खाहूँ एक दू कौरा। अउ मोबाइल ला चार्जिंग में चढ़ा दे रहे हूँ, लेकिन जब अच्छा लगिस हे तो मैं सोचे हूँ कि इतना अच्छा बने हे तो बताया जाए करके, तो सही में काफी अच्छा लगे हे। अउ उपमा मैं पहली बार खात हूँ, ते हमा? हाँ, पहली बार। अउ ते नानी? मैं पहली बार। अउ ते हा? पहली बार। हाँ, त हमन अभी तक के उपमा नहीं खाए रहे हन। हालांकि उपमा बहुत से घर में, छत्तीसगढ़ में भी बहुत ज्यादा बनथे, लेकिन हमर घर अभी तक के नहीं बने रहिसे। ये पहली बार मैं खात हूँ, अउ बहुत अच्छा लगे हे, मतलब जैसे लगना चाहिए वैसे टेस्ट बहुत अच्छा लगे हे। त वैसु ह मोर डाहन एकदम देखत भाई ध्यान से, का का बोलही कि अंते तंते बोल दिही त रापट में दूं कहत होही। अच्छा लगे इसे, कोई बिना मतलब के बोलत हंव, ऐसा वाला बात नहीं है, बहुत अच्छा लगे। तो संगवारी हो, अभी समय होवत हे 10 बजने वाला है। अउ ये भुखड़ी ला देखो, अभीच खाइस हे उपमा अउ खाना ल बनाइस हे, अउ अभी दोपहर भी नहीं होए हे, तभो ले यहाँ डेयरी मिल्क निकाल के खात खबड़ी। खावा नहीं खाओ? काबर खाबे? खावा नहीं खाबो। काबर खाबे? अमूल देबे। नहीं दे। ओ देखना, अपन अकेला अकेला खाथे, हमला दे नहीं। अउ मंझनी मंझनिया खाथे त ठीक है, अभी तोला गर्मी लागत है, त ठंडा वाला चॉकलेट खा। तो मैं खाना बनात हूँ तो कैसे मोला गर्मी नहीं नहा तको नहीं है वो। वाह, तो खाना बनाते पे आगी के पास रहिबे तो कैसे नहा भी नहीं है दादा, अभी इसने खात हे जबरदस्ती, कहू हम नहा वहा के मस्त है, दे सूते। नहीं नहाए, देखो। नहा डरेन दादा हम वहाँ। कहाँ नहा है? हम इसने नहाथन। रोजगार गारंटी से काम करके आए, ऐसी का बोलथे, बिस्तर में ना लेट गए। हम इसने नहाथन दादा, गोड़ हाथ धोए वाला। छी पसनाहा। वाह, तेरे बेइज्जती करत रे। कुछ टाइम होत रहिस हे ना। कुछ आ के रहिस हे। नहीं पता। अरे वीडियो कॉल। अरे वीडियो। हाँ, तो मैंने देखो, भूतनी कस हाँसत हे, अउ वीडियो करत हस कि मोला मना करवात हे। अब मैं हंसूंगी नहीं। ये चालू हो गई। इसे का है? ते का कहत हस? अउ काबर हाँसत हस ते? वो भकरा से गिरिस हे, मैं भी कहा ले कि डर्रा गयो, आ दे ना। एला लगिस हे कि दरवाजा खटखटा करके मम्मी। तो डरबो। पूरा पागल आदमी हस ते। जा, नहा का। तो अभी हो चुके हे दोपहर के समय, अउ वैसु खाना खात हे सब झन ल खाना दे के। अब एती सबो झन अउ खाना खात हे, माँ पापा मन ह। अब मैं खाना खा डरे हूँ, ओकर बाद खात हों एदे होममेड गुल्फी। एला वैसु बना हे, अब एदे ह लूज पर गे हे बेचारा। एदे, एकर गोड़ टूट गे हे। वाह दे, मार करा कटहल गे, आहा दे, कहाँ दिखत नहीं। ए, लूट पर गे, लूट पर गे। गुल्फी गोड़ टूट गे। और देख ना, कैसे कैसे गोठियाथे हो। यार। हाँ, ठीक है। गुल्फी भले लूज हे, लेकिन अच्छा लागत खाए में। भारी डिजाइन से बने भाई। नानी तको। खाही के रखे हैं वो। नानी अभी गुल्फी ल खावत हे। खाए कस कर। ए खाए कस करिस हे। अब मैं खाहूँ एला। खाए कस करिस नानी ह, ओला अच्छा लगिस ना वो मिठाई से। मिठाई से कहात हे, अब मैं खाहूँ। ओकर जगह नहीं है। तो ये वाला पार्ट के अगला जो पार्ट है वो आही पार्ट 2 में। वीडियो बहुत ज़्यादा लंबा होत हे, तो आज के व्लॉग ला मैं दो पार्ट में डालत हूँ। तो आज के लिए सिर्फ इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।